नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। ते खट्टियां मिट्ठियां गल्लां च में तुं'दे कन्नै शामिल आं, रूबरू आमने सामने होई गेआ। ते अज्ज में सोचेआ की निं इक ऐसी शख्सियत, इक ऐसी पर्सनैलिटी कन्नै गल्ल कीती जा, जि'नें डोगरी आस्तै बड़ा मता कम्म कीते दा, की जे उं'दी बदौलत अज्ज अस बी उं'दे कन्नै गल्लबात करा दे आं। इं'दे पिच्छे उं'दा बी बड़ा हत्थ ऐ। इ'नें डोगरी आस्तै वाकई गै मां, जि'यां अज्जा दा मेरा टाइटल ऐ, टॉपिक ऐ, डोगरी बोल्ली मां आस्तै। एह् डोगरी मां आस्तै इ'नें लोकें बड़ा किश कीता। में नांऽ लै दा राजेंद्र कुमार नरंग। एह् बेसिक थिएटर कन्नै बी जुड़े दे न, टीवी सीरियल कन्नै जुड़े दे न, दूरदर्शन कन्नै जुड़े दे, रेडियो कन्नै जुड़े दे न, बड़े अच्छे इक राइटर न। और थिएटर कन्नै, दीवाना मंदर कन्नै बी काफी अरसे थमां जुड़े दे न। और सब तो बड्डे एह् इक बड़े अच्छे लेखनी लिखदे न। और कश्मीर टाइम्स बिच इ'नें मती हारी बारी बड़े बड़े टॉपिक, बड़े बड़े कलाकारें उप्पर, बड़े बड़े डोगरी और डोगरी पेज एह् स्पैशल चलांदे हे। ते में अज्ज इं'दा स्वागत करना गुलिस्तान डोगरी चैनल च। नरंग जी, सभनें तो पैह्ले गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। सारें गी नमस्ते मेरी तरफा। Thank U, thank channel दे जिन्ने बी दर्शक न, उ'नें सभनें गी मेरी तरफा हत्थ जोले करियै नमस्ते। क्या बात है, क्या बात है। बड़ा अच्छा लगदा ऐ और लग्गग कि एह् डोगरी, गुलिस्तान डोगरी चैनल असें शुरुआत कीते दा, असें तुं'दे कोलों बड़ा किश सिक्खना ऐ, बड़े किश साढ़ियां गलतियां तुसें कड्ढनियां, और बड़ी मती हारी बारी तुस साढ़ियां गलतियां दसदे बी ओ असेंगी, "शम्मी जी, इ'यां निं, एह् शब्द गी इ'यां बोलना ते एह् शब्द गी इ'यां बोलना", बड़ा अच्छा लगदा ऐ। और तुं'दे जेह्ड़े साढ़े कन्नै, एज ए साढ़ा इक दोस्ताना बी रेहा, याराना बी रेहा, पर फ्ही बी तुस जित्थै मेरी गलती होंदी ऐ, मिगी टोकदे ओ, क्योंकि अस दोस्त इक दूए कन्नै, कि इक तुस होई गे, इक में, इक राजेश्वर सिंह राजू होई गे, अजय सफाया होई गे, एह् अस त्रै चार बंदे दा बड़ा पराना जोटला ऐ। ते बड़े बड़े साढ़े कन्नै हादसे बी होए दे न केई ऐसे। ते केई बारी गल्ल करदे करदे राजू हुंदे कन्नै बी जेकर कुतै गल्ल करो ते ओह् हादसे ओह्कड़ा बी जिक्र करदे न बड़ी बारी। ते हून ते ओह्कड़ा जिक्र होई निं सकदा, की जे मदान खाल्ली होई गेदे न, की जे ओल्लै मदान भरोचे दे होंदे हे। तुं'दे मदान, मतलब, घाऽ बी बड़ा होंदा हा ते बूह्टे बी बड़े होंदे हे। मतलब, आखेआ जंदा कि तुं'दी दाढ़ी बी इत्थें तक होंदी ही ते बाल बी लम्मे लम्मे होंदे हे ते पुलस आह्ले बी रस्ते च फड़दे होंदे हे। बड़ा शैल लगदा। ते हां, ते अज्ज अस गल्ल करगे, नरंग जी, बड़ा तुस, मतलब कि, डोगरी आस्तै ओह् करा दे। अजकल किश नमां ऐसा किश करा दे, जेह्ड़ी साढ़ी डोगरी मां बोल्ली ऐ, ओह्दे आस्तै किश ऐसा, जि'यां हून पिछले दिनें साढ़े राजेश्वर सिंह राजू होरें गी पुरस्कार बी थ्होआ, ते इ'यां तुसें बी बड़े पुरस्कार थ्होए दे न, बड़ा अच्छा लेखनी लिखदे ओ, ते अच्छा लगदा ऐ केई बारी तुं'दे कन्नै असें कोई थिएटर प्ले खेढने दा असेंगी मौका मिलदा ते बड़ा शैल लगदा ऐ। ते नरंग जी, तुसें आखना कि शम्मी होर आपूं गै गल्लां करी जा दे ते असें मौका निं देआ दे। में चाह्न्नां तुस दस्सो कि तुस सभनें तो पैह्लें कुदूं लेख लिखेआ हा ते कि'यां ओह् गल्लबात बनी ही कश्मीर टाइम्स तक पुज्जने दी? ते बड़ी लम्मी गल्ल बनदी ऐ, पर में तुसें इ'यां लौह्की जेही गल्ल सनाना। में ते उत्थै उ'नें दिनें साढ़े उद्धर गड्डियां आंदियां हियां बड़ियां, ते उ'नें दिनें पंजाब केसरी दा बड़ा रवाज होंदा रेहा, इक्को पेपर होंदा रेहा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हिंदी दा। हां जी। ते एह् दोए पेपर मेरी दुकाना पर होंदे हे ते में इ'नेंगी पढ़दा पुढ़दा रौंह्दा हा। ते उद्धरों किश लोक आंदे जंदे हे ते ओह् उ'नें मिगी दिक्खेआ करने कि बंदा होंदा ऐ। ते उसलै उम्र बी लौह्की गै ही। ते ओह् मिगी लेई गे रेडियो स्टेशन। अच्छा। ते एह् भाई कोई इसी दिक्खने आह्ला, उत्थै में कविता बोल्ली ही पैह्ली बारी। क्या बात। बच्चे, मतलब, छोटी उम्र च गै। ते ओह् कविता तुसेंगी अच्छा लग्गेआ, फिर उ'नें, चेता निं ऐ, लेकिन ऐ कि में कांट्रैक्ट पेदा होना मेरे कोल ओह्दा। नेईं, किश लाइन में आखना कि पता केह् बड़ा होंदा, ओह् 80 रपेऽ लब्भे होने मेरे ख्याल उदों। हां, निं, 30-35 रपेऽ हे शायद। अच्छा, 30-35 रपेऽ। में जदूं पैह्ली बारी कीता, मिगी 80 रपेऽ थ्होए हे। अच्छा। ते 35 रपेऽ फिर ओह्दे च पर फिर तुस मेरे सीनियर हो ना भाई। हां, फिर टाक च करदे, फिर उद्धर फिर इ'यां अच्छा। आई मेरी कविता आनी ऐ रेडियो च, सुनेओ। ओह् केईं बारी एह् होंदा हा कि ओह् कोई स्पैशल प्रोग्राम आई जाना, कदें मैच आई जाना। ओह् माए बड़ा इ'यां लगदा, फिर में उ'नेंगी जाना, "महाराज, तुस माए बेइज्जती कराई ओड़दे मेरी।" जिसी अस झोल आखी सकने आं, झोल होई जंदी ऐ। फिर केईं बारी सनाई ओड़दे रेह्, फिर। अच्छा। झोल, बिल्कुल। हां। अच्छा, फ्ही कश्मीर टाइम्स तक कि'यां ओह् गैप पेई, उत्थै तक कि'यां पुज्जना होआ? ते बस इ'यां रेडियो च आंदे जंदे रेह्, उत्थै कोई पता लग्गेआ कि कन्नै कश्मीर टाइम, कन्नै एह्दे कोला पैह्लें में हिंदी च बी लिखदा रेहा में। नेट दी बड़ी प्रॉब्लम। उत्थै बी में कोई कविता बनियै फिर, हां, ते नव जम्मू जिसलै में गेआ ते उत्थै मेरे कन्नै इक इ'यां थोह्ड़ा जेहा समझी लैओ कि ओह् गल्ल इ'यां होई कि उ'नें मिगी आखेआ कि अखबार उं'दी पैह्लें इ'यां वीकली निकलदी जां हफ्ते बाद निकलदी ही, ओह्दे बाद उ'नें शायद उसी रैगुलर कीता हा उ'नें। अच्छा। एह् पैह्ला गै कम्म मिगी पेआ हा जी, 26 जनवरी ऐ, तूं इ'यां कर कि इ'यां लौह्के लौह्के म्हल्ले जेह्ड़े ओह् झंडे झुंडे चढ़दे न, ते उत्थों सारे नोट करियै ते बाद उद्धर 26 जनवरी चक्कर लाना ते लाई आयां जाइयै। अच्छा। में चली गेआ जी, ओह् थोह्ड़ा कीता नोट शोट ते चली गेआ 26 जनवरी। ते में जाना उत्थै बम्ब फटी गेआ भैं। अच्छा, अग्गें मेरी हालत बमार। अच्छा, देखो, क्या बात। अच्छा। ते ओह् ते फड़ लेआ, लेई गे साइड, और फिर केह् कीता, उप्परा मेरे कार्ड बी निकले दो त्रै, भैं। अच्छा, ओहो। प्रैस दा कार्ड बी निकलेआ, ओह् बी निकलेआ। कहंदा, "तूं है केह् चीज ऐ? दस्स पैह्लें इत्थै।" भैं। पर उसलै तुं'दे बाल ते दाढ़ी काफी बड्डी होंदी होनी। काफी बड्डी होंदी रेही। हां। बाकी लोकें कदें नेईं जी, हां। ते मी उ'नें टिक्का लाने दी बड़ी ओह् होंदी रेही, चाऽ होंदा रेहा भैं। ते उत्थूं छुड़केआ, ते में हून इत्थै बड़ा पेदा, में निकलना इद्धरों गलियें चा। ते में निकलेआ खटीके तलाऽ आह्ले पासेआ। उद्धर में टिक्का दिक्खेआ ते केईं मी लोक घूरी घूरी लगी पे दिक्खन, भई कुत्थै फसी गे भई। में फिर फटोफट में जे तुस बी करा दे हे कि थुआढ़े कन्नै बी होआ चक्कर। ते ओह्दे बाद फिर में रेडियो जंदा रेहा, प्ले शले मेरे आंदे रेह्, डोगरी च आंदे रेह्। फिर ते हून जिसलै तुस थे, ते ओह्दे बाद ऑडिशन दित्ता, फिर ड्रामा ऑडिशन दित्ता, फिर उत्थै ड्रामा आर्टिस्ट होई गे, ओह्दे कन्नै अस थिएटर कन्नै बी जुड़ी गे। फिर ओह्दे टीवी कन्नै बी जुड़ी गे। अपना आर्टिकल लिखियै ते ओह् बिच छपदा रौंह्दा, में कदें नांऽ शां कीती निं परवाह्। ओह्दे बाद फिर इक हिंदी पेपर निकलना शुरू होआ उत्थै, एह् केह् नांऽ, सॉरी, डोगरी पेपर निकलना शुरू होआ। अच्छा। ते ओह् जिसलै पता लग्गेआ, ते फिर रेडियो च आखन लगे, "यार, तूं इत्थै डोगरी लिखना, ये वो, जा उद्धर बी।" ते फिर उत्थै गेआ ते उत्थै मेरी मुलाकात इ'यां पैह्ले बाय फेस ते में जानदा हा उ'नें बी साहब। अच्छा। हौसला अफजाई कीती उ'नें बी, फिर उ'नें आखेआ, "तूं इ'यां कर, खबरां तूं लिखना शुरू कर।" सागर कन्नै बी होई दी ही, ते में ओह्दे कन्नै गल्ल कीती, में यार, इ'यां इ'यां मिगी आखा दे हे ते केह् करचै? कहंदा, "चलने, करने आं फिर।" फिर ओह् बी गेआ ते अस दोऐ जने खबरां लिखदे गे। फिर ओह् बी साढ़े लिखदे रेह् ते इ'यां काफला चलदा रेहा। फिर ओह् आखन लगे कि असें, हां, फिर ओह् आखन लगे, हां, फिर वियोगी साहब होर आखन लगे, "तुसें दोनें गी इत्थै रक्खी लैना ऐ डोगरी बिच गै।" ते में उ'नें दिनें थोह्ड़े होर कोई कम्म बी करदा हा, ते मेरे कोल टाइम नेहा, ते फिर में सुरेंद्र सागर कन्नै गल्ल शेयर। अच्छा। ते फिर ओह् गेआ ओह्दे, में सुरेंद्र सागर दे, फिर ओह् आया, मिलेआ, ते फिर उ'नें ज्वाइन करी लेई। ते पूरी छपना ते असें अखबार खरीदनी बजारा, अपना लेख ते पढ़ना पढ़ना, कन्नै हिंदी दे बी पढ़ी लैने, ओह् बी पढ़ी लैने। हां। ते ओह् फिर ओह्दे बाद गलांदे ना, वेदपाल दी मुंजी पिच्छे टिल्ले गी पानी लग्गी जंदा। मतलब, अपनी खबर, अपना ओह् चाऽ होंदा हा दिक्खने दा, ते चलो, दो खबरां होर बी कुसै दियां पढ़ी लैंदे हे। अच्छा। ते फिर उत्थै वेदपाल दीप साहब होर हे, ते उं'दे कन्नै बाकफी होई दी ही, कन्नै रेडियो दे थ्रू आने जाने कन्नै। केईं बारी में अपने स्कूटर बठाई उ'नें गोश्ठियें च बी ओह् लेई जंदे रेह् मिगी। ओह् उ'नें फिर आखन लगे, "यार, तूं इ'यां कर, तेरे कोल दिनें नेईं टाइम ऐ, तूं शामीं आ ते हिंदी पेपर ज्वाइन करी लै।" क्या बात। हां, पार्ट टाइम। ते शामीं बी फिर अस, तुसें पता, ड्रामा करदे रेह्, उद्धर रिहर्सल होनी, एह् होना, वो होना, आना जाना। ते ओह् में उ'नें आखेआ जी, में लेकिन 7:30 दे बिच, पौने दे, एह्दे बिच में तुसें करी सकना। ओह् मन्नी गे। उ'नें आखेआ, "चल ठीक ऐ, तूं आ।" ते फिर लिखदा रेहा, उत्थै ज्यादा कम्म होंदा रेहा, सारा ओह् करना, पढ़ना। फिर ओह्दे बाद उत्थै ट्रांसलेशन करदे रेह् अस। ओह् चली जंदे ते कोई 8-9 बजे ना छुट्टी करी चली जंदे रेह्। नौरंग जी, हून मते हारे चैनल न, बड़े मते हारे चैनल होई गेदे न, सिवाए साढ़े जेके मीडिया हाउस दे, सिवाए साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे, कुसै होर चैनल उप्पर तुसेंगी डोगरी प्रोग्राम, डोगरी न्यूज़ नेईं लब्भग। पर इक होर विडंबना ऐसी होई गेदी ऐ कि हून किश चैनल आवा 'रदे न बाह्र, ओह् केह् करा दे, मिगी ते बड़ी र्हानगी लगदी ऐ, जिं'दी मदर टंग डोगरी नेईं ऐ, ते उ'नेंगी डोगरी दा औह्दा देई दित्ते दा। दस्सो, एह् साढ़े कन्नै बेइंसाफी ऐ जां नेईं? बेइंसाफी ते है गै, लेकिन एह्दे कन्नै गै में इक एह् बी गल्ल जोड़ङ कि हून कोई आंदा ऐ, कोशिश करदा ऐ, कोई आने चाहिदे नमें नमें। चलो, थोह्ड़ा गलत बोलन गे होनगे, लेकिन सुधर, लेकिन जेह्ड़ा भलेआं गलत बोलै, ओह् बी गलत ऐ। कोई जेह्ड़े डोगरी कन्नै जुड़े दे लोक न, जिंदे कोल थोह्ड़ी इ'यां कमांड ऐ, कोई अच्छा उच्चारण करी सकदे न। हां, में तुंदे ते एह् लेह् लोक कन्नै जुड़ने चाहिदे। में तुंदे माध्यम कन्नै दस्सां, मिगी दस्सो, कुसै दूई भाशा च कुसै डोगरी आह्ले गी अहमियत थ्होई ऐ? मिगी इक बारी दस्सी। होई सकदा मिगी नेईं पता होए, हैं? नेईं, एह्दे च एह् ऐ ना, जिसी इक चीज थ्होंदी ना, ओह् केह् करदा ऐ कि जां उ'ऐ लोक जोड़दा जेह्ड़े ओह्दे कन्नू दे अग्गें पिच्छें दे हैन। उसी डोगरी ओह्दी कनेही ऐ, कनेही ऐ नेईं ऐ, ओह्दे कन्नै उ'नेंगी कोई लैना देना नेईं होंदा। ओह् लाबी सिस्टम जिसी अस आखी लैचै। अपना लाबी सिस्टम आखी लैओ, जां कोई अपने लुब्भ लालच आखी लैओ, जां कोई होर किस चाल्ली दे स्वार्थ आखी लैओ, जां कोई इक गल्ल होर ऐ नौरंग जी, तुं'दे माध्यम कन्नै में शेयर करना कि साढ़ा जेह्ड़ा डुग्गर दा नेईं ज्यादा पनपना, नेईं ज्यादा ओह् मतलब ओपन होना, ओह्दे च इक कारण साढ़ा लोकें दा, अस इक दूए दी टंग खिच्चने आं डोगरे। एह् जेह्ड़ी बाकी कम्युनिटी में दिक्खेआ ना, होर भाशा आह्ले, ओह् आखदे न जी, अगर मी एज ए कश्मीरी जां एज ए पंजाबी मी कुदरे एडजस्ट कीता ना, ते मेरी कोशट ऐ में डोगरी भाशा आस्तै बी कुसै पंजाबी जां कुसै कश्मीरी गी गै लैना। ते डोगरा डोगरा एह्कड़ा कम्म निं करदा ऐ। ते ओह्दी बजह कन्नै बी अस पिच्छे रेह्दे। नेईं, बड़े इ'यां कोई दिक्खी लैओ तुस, अस जदूं शुरू तू कट्ठे आए, अस हे जां साढ़े कन्नै होर लोक हे, साढ़ी लाइन च गै, मतलब, साढ़े बराबरी च होर केईं लोक, जि'यां साढ़ा ग्रुप हा दो च'ऊं बंदे दा, इ'यां उं'दा, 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 उं'दा था। लेकिन ओह् आपूं आपूं च चले। लेकिन जिसलै उं'दे च कोई थोह्ड़ा अग्गें पुज्जी गेआ जां उप्पर चढ़ी गेआ, उन्नै बिल्कुल, बिल्कुल। एहो, एह् गल्ल गै ते में गलाना चाह्न्नां जेह्ड़ी तुस हां, उसी एह् होई जंदा कि मेरा एह्दे कन्नै कंपटीशन ऐ, जेह्ड़ा अस चला ना, एह्दे कन्नै कंपटीशन ऐ। उसी एह् निं लगदा कि बिल्कुल, बिल्कुल। मतलब, एह् बी थोह्ड़ा जेहा चक्कर ऐ कि ओह् दूए दी लत्त मारी ते आपूं अग्गें निकली गे ते फिर आपूं गै आपूं, आपूं गै आपूं, आपूं गै आपूं। चलो, नौरंग जी, केह् करचै, मतलब, साढ़ा हून दिक्खो, गुलिस्तान डोगरी चैनल ऐ, स्पैशल ऐ, ओह्दे उप्पर डोगरी न्यूज़ चलदी ऐ। फ्ही असें गुलिस्तान डोगरी पेज चलाए दा पूरा फुल फ्लैज, ओह्दे च डोगरी गी अस कोशश करने आं। कुदरे इक अद्धी गलती होई, गलती कन्नै हिंदी दी कोई पेई जंदी ऐ ते ओह् अस ओह्दे आस्तै बी सॉरी आखने आं, की जे कुसै हिंदी चैनल च डोगरी निं जंदी ऐ, पर साढ़ी डोगरी कुसै बेल्लै हिंदी घसोड़दे ते फिर होर केईं लोक तुं'दे जे असेंगी आखदे न, "भई एह् दिक्खो ना, प्रापर डोगरी ऐ ते फ्ही डोगरी गै होनी चाहिदी।" इस करियै असें तुं'दी गल्ल गी अग्गें बधाने आं कि thank U, तुस सानूं राह् दसदे ओ, कि जी थुआढ़े जेह् लोक न जेह्ड़े असेंगी बरीकियां सानूं दसदे न। इस करियै अस कोशट करने आं कि असें तुं'दे कोलों बड़ा किश सिक्खे दा, क्योंकि तुस साढ़े सीनियर ओ, फ्ही क्योंकि है कट्ठे गै कम्म काफी कीते दा, पर अच्छा लगदा जिसलै अस इक दूए कन्नै गल्लबात करने आं। हून कल परसों में राजेश्वर कन्नै गल्लबात इ'यां होआ दी ही, पर अच्छा लगदा जिसलै इक्को लाइन बिच रौंह्दे होई अस थोह्ड़े अग्गें बधा दे आं। बेशक्क ट्रैक बक्खरा बक्खरा ऐ, पर ओह् गल्ल उ'ऐ ना, रस्ता बक्खरा बक्खरा ऐ, पर मंजिल इक्को ऐ। ते पता केह् ऐ, रस्ते असें खोलने पौने न। रस्ते खोले बगैर, मतलब, एह् कम्म निं चलना ऐ। अगर आखगे, "नेईं जी, इ'यां होआ।" में इक पर्सनली अपना इक सुझाऽ देना चाहूँ तुसें। बिल्कुल, बिल्कुल। तुस इ'यां करी सकदे ओ कि तुस ना, जेह्ड़े बंदे तुं'दे न, ओह् ते है गै है न, ओह्दे अलावा तुस ना होर लोक लेआओ, मते कोला मते लोक लेआओ, उं'दे कोला इक दो बारी कराओ उं'दे कोला। अगर 10 लोक बोलन, चार गै बोलन, लेकिन उं'दे च कोई ना, उं'दे च कोई दो, उं'दे च कोई दो चार ऐसे तुसेंगी लब्भी गै जाङन जिं'दा फ्लो अच्छा होग, डोगरी अच्छी होग, न्यूज़ कि'यां बोलनी। मगर असेंगी अफसोस होंदा ऐ नरंग जी, केई लोक ना, साढ़ी जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, खबरै उसी अनपढ़, डोगरी बोलदे न ते उसी समझदे अनपढ़ता ऐ। उ'नेंगी एह् निं पता कि हून साढ़ी डोगरी गी इक जेह्ड़ी अहमियत थ्होनी ही ना, ओह् हून थ्होआ दी ऐ। दिक्खो, हर यूनिवर्सिटी च ओह्दा औह्दा होएआ, उसी ओह् रिस्पैक्ट मिलनी शुरू होई गेई ऐ। हून प्रोफेसर बी डोगरी च लग्गा दे न, लैक्चरार बी डोगरी च लग्गा दे न, ते फ्ही नौकरियां बी डोगरी च लग्गा दियां। ते फ्ही बी जेकर तुस एह् सोचदे ओ कि डोगरी इक इ'यां थर्ड किस्म दी भाशा ऐ, ते फ्ही तुं'दा कसूर ऐ, फिर उत्थै अस किश निं आखी सकदे। फिर तुं'दी ओह् गांदे ना, मन मुंदी होई गेदी ऐ। कैह्ली सोचना? नेईं, किश लोकें गी है प्रॉब्लम। नेईं, है, तुस बिल्कुल ठीक आखा दे। किश लोकें दी, काफी लोकें दी प्रॉब्लम ऐ, अपने बच्चें गी नेईं बोलन दिंदे। ओह् आखदे, "भाई, केह्ड़ी तूं ग्राईं बोल्ली बोल्ला जां केह् करा ना?" थोह्ड़ा ओह् है प्रॉब्लम। लेकिन एह् प्रॉब्लम ते असें दिक्खने पौनी ऐ ना, मतलब सामना इं'दा करने पौना असें। चलो, thank U Narang जी, कि थुआढ़े जे जेह्ड़े किश लोक हैन, जेह्ड़े असेंगी बी सिक्ख मत्त दिंदे न, ते इस करियै बड़ा अच्छा लगदा ऐ कि राजेश्वर सिंह राजू होर बी बिच बिच मिगी टिप्स दिंदे रौंह्दे न, ओह् बिच बिच गल्लां दिंदे न, ते तुं'दा बी सैह्योग मिलदा रौंह्दा ऐ। ते मिगी बड़ी इ'यां प्रसन्नता होंदी ऐ मनै च कि बड़ा अच्छा लगदा ऐ कि यार, साढ़े कन्नै साढ़े जेह्ड़े पराने मित्तर जुड़े दे न ते ओह् इस वक्त बी साढ़ा सैह्योग करदे न, ते बड़ा अच्छा लगदा जिसलै साढ़ियां ओह्, अच्छा उसलै लगदा जिसलै अस इक दूए दी गलती पकड़ने आं। गलती साढ़ा फड़ने दा मतलब एह् निं होंदा, गलती दो किस्म दी पकड़ी जंदी ऐ, इक टंग खिच्चने आह्ली गलती, ओह् जान बुज्झियै, ओह् पता लग्गी जंदा ऐ। पर जानी बुज्झियै करना। जेह्ड़े, हां, इक गलती होंदी ऐ जेह्ड़ा मिगी तुं'दे कन्नै ते तुसें मेरे कन्नै मनै कन्नै हमदर्दी ऐ कि नेईं यार, एह् बंदा करा दा ते इसी इत्थै एह् गलत अगर ते इसी ठीक आखना साढ़ा फर्ज ठीक करो, हां, ठीक बी करो, प्रोत्साहित बी करो, ना कि ओह्दियां लत्तां खिच्चो। तो दिक्खो, हर बंदे दा अपना अपना टैलेंट ऐ, हर बंदे दा अपना अपना टैलेंट ऐ, अपनी अपनी करनी ऐ ते अपना अपना जेह्ड़ा स्टाइल ऐ, अप्रोच ऐ। ते अपना अपना अमिताभ होर बी डायलाग बोलदे उ'ऐ, ते ओह्कड़ा डायलाग में बी बोली सकना, ओह्कड़ा डायलाग तुस बी बोलदे ओ, पर अंदाज बक्खरा बक्खरा ऐ। बक्खरा बक्खरा, अपना अपना ऐ। ठीक ऐ, ते ओह् कुसै कुसै दा अंदाज फिट बेही जंदा ते केइयें दा त्रिट्ट होई जंदा। हां, दिक्खो जी, जेह्ड़ा साढ़े कोल मटीरियल होग ना मता, ते अस उसी छानी निं सकने आं, ताली सकने आं, उसी करी सकने आं। जेल्लै साढ़े कोल मटीरियल गै निं होग ते अस केह् करगे? केह् छानगे ते केह् तालगे ओह्दे चा? शैल गल्ल ऐ। बड़ी शैल। नरंग जी, तुसें बड़ा अपना कीमती समें साढ़े कन्नै कड्ढेआ। अस फ्ही दूए त्रिये दिन कोशट करेआ करगे कुसै ना कुसै खास शब्द गी लेइयै, की जे एह् मेरा प्रोग्राम ऐ जेह्ड़ा खट्टियां मिट्ठियां गल्लां। खट्टियां मिट्ठियां गल्लां च अस कुसै ना कुसै, जि'यां तुस बी असेंगी कोई टापिक देई सकदे ओ कि शम्मी जी, अज्ज अस एह्कड़े टापिक उप्पर थोह्ड़ी गल्लबात करगे, कि जे गल्लबात करने गै अगली गैह् पटोंदी ऐ ते अगली गैह् लभदी ऐ, ते फिर अगला रस्ता दसदा कि अस दो, इक ते इक दो मिलगे ते दो कन्नै दो मिलगे, 22 होङन, ते 22 कन्नै 22 मिलङन, 2222 होई जाङन। ते एह् जेह्ड़ी ऐ रूटीन बाई रूटीन चलदी रौह्ग ते फ्ही गै गल्ल बनदी ऐ। ते अस फ्ही तुं'दे दूए त्रिये दिन कदें ना कदें कोई नमां टापिक, साढ़े दिक्खने आह्ले दर्शक, अस उ'नेंगी बी आखने आं, जेकर ओह् बी साढ़े कन्नै इ'यां, जि'यां नरंग होर अज्ज साढ़े कन्नै आमने सामने, अस इ'यां ओह् बी साढ़े कन्नै जुड़ी सकदे न, ओह् बी असेंगी कोई ना कोई टापिक देई सकदे न कि इस टापिक उप्पर अस गल्ल करनी ऐ, एह् टापिक बड़ा जरूरी ऐ। और कनैक्टिविटी होनी चाहिदी डुग्गर दे ते डोगरी दे अंदर गै, ओह्दे शा बाह्र नेईं, की जे असें एह् तुसें जेह्ड़ी लीह् चलाई ना, एह् बड़ी शैल लीह् चलाई ऐ। हालांकि होर बी केइयें लोकें इ'यै लेह् कम्म करा दे होने, लेकिन तुस मत सोचो कि एह्दे कन्नै कोई असर निं होंदा, कोई फर्क निं पौंदा। इस कन्नै ना लोकें दे कन्नै च बलेल पवा करदी ऐ, डोगरी दी बलेल पवा करदी ऐ। ते और एह् इ'यां मतलब होंदा ना, दिये कन्नै दिया बलदा, ते ओह् इक दूए नै बलदे, बलदे, बलदे ते ओह् लोऽ अग्गें जंदी ऐ। ते तुस दिक्खी लैओ स्हाब, पैह्लें जदूं डोगरी ही, किन्ने लोक करदे हे ते किन्ने लोक पढ़दे हे। तुस आंकड़े लेई लैओ, यूनिवर्सिटी दे लेई लैओ, स्कूलें दे लेई लैओ, होर लेई लैओ, किन्ने हे। ते अज्ज दी डेट च लैओ, किन्ने लोक, जां कुछ 5-7 साल पिच्छे चली जाओ, किन्ने लोक मतलब अट्रैक्ट होए दे न, मुतासर होए दे न कि नेईं, डोगरी असें पढ़नी चाहिदी, बोलनी चाहिदी, ओह् करना चाहिदा। असर ते होआ करदा, संस्था साढ़ियां बड़ियां न लग्गी दियां, डोगरी संस्था ते कम्म करा करदियां न। तुसें बी इनिशिएटिव लेआ, पैह्लें बी करदे रेह्, हून बी करा, बड़ा अच्छा ऐ। एह् तुस अपना जेह्ड़ा तुसें एह् फड़ेआ जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा ऐ, तुस इसी बिल्कुल इ'यां, इक दिक्खो नरंग जी, इक मेरा प्रोग्राम चलदा ऐ, ओह् अपने जेके चैनल उप्पर रोज 11 बजे, इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबानी, कोरोना लग्गेआ हा ते में उदों शुरुआत कीती ही। जिन्ने बी साढ़े डुग्गर दे कलाकार कुत्थै बी, कुसै बी कलाकारी च, चाहे ओह् एक्टर न, डायरेक्टर न, प्रोड्यूसर न, राइटर न, कोरियोग्राफर ऐ, नच्चने आह्ला, नचाने आह्ला, कुसै बी खेतर च ओह्, उ'नें अपनी म्हारत हासल कीती दी ऐ। ते अस ओह्दे कन्नै मिलने आं, चाहे ओह् आस्ट्रेलिया च होए, चाहे ओह् न्यूयार्क च होए, चाहे अमरीका च होए, जां मुंबई च होए, चाहे पंजाब च होए, चाहे चंडीगढ़ होए, ते चाहे जम्मू दे कुसै बी जिले च होए। ते साढ़ी कोशट होंदी ऐ ओह्दे कन्नै मिलने दी। ते इस करियै एह् दूआ प्रोग्राम ऐ। ते अस बार-बार किश ना किश तुं'दे लोकें दी सैह्योग कन्नै किश ना किश करदे रौंह्दे आं। ते अच्छा लगदा ऐ जिसलै तुस लोक असेंगी सैह्योग दिंदे ओ। ते अच्छा, मिगी इक गल्ल मिगी चेता आई, इक गल्ल चेता आई ऐ, में करना। हाले कि गुलिस्तान बी जेके चैनल गै ना, उं'दी गै विंग ऐ ना एह्? हां, ते जेके चैनल च ना इक डोगरी सीरियल टाइप इ'यां चलदे हे प्रोग्राम दो, इक खरे धक्का स्टार्ट हा, इक खरे गै सोनू मोनू इ'यां कोई करैक्टर हे। ओह् मतलब कि इन्ने ओह् डोगरी कन्नै इन्ना प्रचार होआ ना उं'दे कन्नै, बड़ा ज्यादा लोक बड़े उसी लाइक करदे रेह्। अस केईं बारी शूटिंग करन जंदे रेह् ना, अस केईं बारी, ओह्दा इक, सुनो ना, अस केईं बारी शूटिंग करन जंदे रेह् ना, अस केईं बारी शूटिंग करन जंदे रेह् ते बड़े हारे लोक इ'यां केह् नां पुछदे रेह् सानूं, "महाराज, ओह् आंदा सीरियल जेके चैनल च", मतलब ग्राएं बिच बी, कि हाली के उत्थै केबल दा बड़ा घट्ट हा। ते ओह् पुछदे हे कि ओह् जानदे ओ तुस उ'नेंगी, मिलदे तुं'दे कन्नै? में, "हां जी, बड़ा शैल आ।" ओह् इन्ना क्रेज हा ना, मिगी पता निं लग्गेआ कि ओह् कैह्ली बंद होआ, की बंद होआ। ते एह् लेह् प्रोग्राम ओह्दा इक सभनें तो बड्डी कारण हा कि दूरदर्शन जेह्ड़ा ना, ओह् ग्रां-ग्रां तक लोक दिखदे हे, ते इस करियै शैह्रें च फ्ही जेह्ड़ा जेके चैनल ऐ, इन्ने दूरदर्शन दे बाद अगर कुसै ने अपना फैलाव कीता, ते ओह् साढ़ा जेके मीडिया हाउस, यानी कि जेके चैनल सब तो पैह्ले। फिर ओह्दे च डोगरी असें निक्के-निक्के ड्रामे, निक्के-निक्के ओह्, ते खबरै इ'यो गल्ल आखना कि बड़ा व्यूअर, इन्ने दूरदर्शन व्यूअर निं आए हे जिन्ने एह्कड़े प्रोग्राम डोगरी दे दिक्खने आह्ले हे। और तुं'दा अच्छा असेंगी इक रिव्यू दित्ता तुसें कि अच्छा ऐ। अस कोशट करगे एह्दे उप्पर गल्लबात। बिल्कुल, जेह्ड़ा में दिक्खेआ सुनेआ ना लोकें कोला, में ओह् गला करना। मतलब बड़ा क्रेज हा उ'नेंगी। लोक असेंगी पुछदे हे, "महाराज, ओह् आंदा धक्का स्टार", इक होर नाम में हून भुल्ला करदा। ते ओह्, "महाराज, तुस दिक्खेओ, तुस उ'नें निं कीता कम्म, ओह् निं कीता", बाकी निं सुनदे। गल्लां होइयां बीतियां। हां, गल्लां कश्मीरी पंडत ते इक प्हाड़ी ते इक डोगरी ते इक मीरपुरिया बैठे दे होंदे हे। डोगरी सरदार, हां, बिच ओह् हां, बस, उ'ऐ। हां, ते ओह् असें करदे हे ते चलो, फ्ही कोशट करगे, तुं'दा अच्छा इक, दिक्खो, आहो, ओह् बी शुरू करो, में आखना, ओह्दा बी बड़ा शैल इम्पैक्ट होना। अच्छी गल्ल ऐ। तुसें पता ऐ, तुस आपूं आर्टिस्ट ओ, इम्प्रोवाइजेशन दा मीडियम ऐ, चाहे थिएटर ऐ, चाहे कोई बी ऐ, ते चाहे सीरियल ऐ, एह् मतलब इम्प्रोवाइज दा ओह् ऐ, केईं बारी सिचुएशन बी आर्टिस्ट जेह्ड़े होंदे न, ओह् परफार्म करी ओड़दे न। बहुत अच्छा थुआढ़ा, नरंग जी, अज्ज तुसें असेंगी बड़ा अपना कीमती समें कड्ढियै दित्ता। फ्ही कोशट करगे अस दूए त्रिये दिन तुं'दे कन्नै गल्लबात करदे रैह्गे, की जे तुं'दे शा असेंगी डोगरी दे मताबक बी बड़ा तुं'दे कोल मटीरियल ऐ ते असेंगी कोई सिक्ख मत तुं'दी थ्होंदी रौह्गी। राजेश्वर सिंह होरें ते राजू होरें ते लिखी दित्ती सिक्ख मत, ते ओह् अस बी उं'दे कोलों लैगे किश सिक्ख मत, ते तुं'दे कोलों ते अस लै दे गै आं। Thank U, धन्यवाद, बड़ी बड़ी मेहरबानी। ओके जी, ओके। एह् हे साढ़े बड़े पराने डुग्गर दे डोगरी आस्तै जि'नें अपनी तन मन कन्नै बड़ा सैह्योग दित्ता। कश्मीर टाइम्स ते होर बड़ी न्यूज़पेपर दियां तुं'दे कन्नै गल्लां बातां होइयां, बड़े अच्छे होर एक्सपर्ट बड़े अच्छे डोगरी दे, ते असेंगी बी बिच बिच सिक्ख मत दिंदे रौंह्दे न। ते कल खट्टियां मिट्ठियां यादां च कुसै नमें कलाकार जां नमीं शख्सियत कन्नै फ्ही रूबरू होगे। तां तकर मिगी ते मेरी पूरी टीम गी देओ आज्ञा। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। जै डोगरी, जै डुग्गर।